सर औरत बहुते शुभ होखेली, इनकरे से पूछी। दीदी ए बार इलेक्शन में वोट केकरा के देबू? रवि यादव के जी। ये अभी तक हमने के पानी ना पियली। पियती तब उन्हीं के देती। वो रंगोली प्रतियोगिता में हमके फर्स्ट प्राइज दिले। का ई रंगोली के? अरे भाई रुका रुका रुका। ई इलेक्शन में तू वोट के देबा भाई? हम रवि यादव के ही दे। अरे भूला गईला, हम ही गांव में वाटर प्लांट लगवाइले बानी। रवि यादव हमरा की यूथ लीडर बनैलस और हमार दीदी के शादी पर भी आयल रहलन। जा जा ई का राज भाई, दीदी के शादी में जा तो वोट देवेलन लोग। चल के सर्वे कल जाए। अरे सुना बेटा, ई नल तू ही लगवावले बड़ा का? हाँ हाँ इहे लगवाइले बड़न। कहल जाला सब दान में अन्नदान महान होखेला। 3 बार खाए वाला अन्नदान महान बा त 30 बार पिए वाला जलदान कितना महान अरे बा? वाह, एक्सप्रेशन तो बहुत मस्त बा। सर पूछिए आप, रिएक्शन हम लेता नहीं। ई इलेक्शन में वोट केकरा देब रहुआ? और केकरा देव? वन एंड ओनली रवि यादव के। ई का दादाजी, रहुआ कहानी जलदान महान मान्यता हो? और भी महान होखेला। हमनी के फोर फादर वी आर डेडिकेटेड टू रवि यादव फैमिली ओनली। हाउ कैन आई वोट फॉर यू? अरे लेकिन दादाजी, सॉरी बेटा, नॉट इंटरेस्टेड। ई का सर, ये तो ऐसे नॉट इंटरेस्टेड बोल के जात आ रहे जैसे हमने लोन मांगा